राम राम बेबे। सारी बाहणा ने, छोटे बड्या ने म्हारा आशीर्वाद। बाहण बेटियां ने म्हारी आशीर्वाद, छोटा बड्या ने राम राम। अरे कहाणी कहवांगे बेबे, सुणियो। अर वा कहाणी है बेटी पे। बेटी ने मतलब आदर नी मिलदा, बेटी का इतना ना आदर हो रह्या है बेबे। पैदा हुआ जद भी उसने गिराए दे हैं, कोई पेट में मराए दे है। अर बेबे काम बेटी आवै, बेटे कोनी आंदे। मीठे कीड़े हैं ये, अर कालजे ने खावैं हैं बेबे, अर पाले जावां, इन बिना चांदणा कोनी बस। अर इतनी ये बेटी प्यारी है बे, इतने बेटे प्यारे हैं, एक सार राखणे चाहिए। सुणियो बे इस कहाणी में। राम राम बेबे। बेबे, एक मियाँ बीबी थे। हाँ। अर बेबे उनका औलाद कोनी होया करती। हाँ। औलाद कोनी होया करती तो बेबे अपने वो जमींदारा था, हाँ। गरीब सा ही था। इसी ये खेती बाड़ी होया करदी, हाँ। अर अपने बेबे गुजारा करया करदा। हाँ। तो बेबे नू होगी नी 10-12 साल आंदी जांदी ने, फेर उसके एक छोरी होगी। हाँ। अर छोरी होगी तो बेबे वो सारी रात चिंता में बैठा रह्या। हाँ। भाई के खुआऊंगा मैं, इतने दिन साल पाछे होई, फेर भी मेरा छोरी होई। हाँ। के खुआऊंगा? हाँ। तो उसकी वा घरआली बोली, के बात सै, अपने घर में एक तो लक्ष्मी आएगी, हाँ। अर तू चिंता में बैठा, क्यों बैठा चिंता में? इसी के चिंता हो रही है तने? हाँ। बस बोल्या, या छोरी होगी, मन्ने तो नू चिंता है, आपां ने रोटी खाण ने कोई नी। हाँ। तड़के या सब कुछ मांगेगी, कड़े ते देवांगे आपां? हाँ। ऐ भोळा, क्यों चिंता करे है? अपने कर्म का ल्याई है तो। हाँ। अर म्हारे तो घर में लक्ष्मी आई है 12 साल पाछे। हाँ। अर देख, मैं तो बहुत खुश हूँ। बेबे वो ना मान्या। हाँ। नू बोल्या, देख, बावली हो रही है तू। हाँ। तड़कै इन्ने पढ़ाई ने भी चाहिएगा, हाँ। खाण ने भी चाहिएगा अर ब्याहण ने भी चाहिएगा। अर अपने रोटी खाण ने भी कोनी, कड़े ते ल्यावांगे आपां, तू नू बता। हाँ। तो बेबे वो ना मान्या। हाँ। ना मान्या तो बेबे वो छोरी ना, हाँ। जमा रात अंधेरी होगी। हाँ। अर उसका धोरै ते, सूती धोरै ते ठा ले गया। हाँ। वा तो सोएगी बेचारी, सूती धोरै ते ठा ले गया। हाँ। ठा ले गया तो बेचारा राह में तो भी सोचदा जावे। हाँ। देख मैं करूँ तो सूं पाप। हाँ। फिर मेरी भी भगवान मजबूरी है। हाँ। ए भगवान, इसने कोई सा ले लियो, इसने को बढ़िया इसकी परवरिश हो जे, बढ़िया पढ़ाई लिखाई हो जे, हाँ। अच्छे घर में चली जाओ, या वो नू करदा जाओ। हाँ। तो बेबे उसने हाँ। वो मंदिर की सीढ़ियां पर सुआया या। हाँ। अर मंदिर की सीढ़ियां पर सुआया तो बेबे रात थी, सुनसान था बे, कुछ नहीं था। हाँ। अर एक भिखारण थी। हाँ। अर वा भिखारण ओड़े को चालण लागी ने, हाँ। जद उसने आवाज आई, हाँ। औलाद उसके भी कोनी थी। हाँ। अर वा बेबे अपना मांग्या करदी अर खाया करदी। हाँ। तो बेबे उसने सोची, या तो कोई बाळक रोवै। हाँ। गई तो बेबे देखे, वा हाँ। छोरी थी। हाँ। अर बेबे वा तो इसा गूठा चूसण लाग री। हाँ। अर हपड़ हपड़ खेलण लाग री। अर बेबे वा छोरी उसने ठा ली। हाँ। नू बोली, ए भगवान, चलो तेरा शुक्रिया, मेरे भी औलाद कोनी थी। हाँ। अर इसा पापी कौन था? देसी, हाँ, इसी जो माय किन्ना, बताऊं तो नौ नौरते कर रहे हैं। हाँ। करवा चौथ के बरती रहे हैं, अर इस किन्ना का आदर कोनी करया। आदर कोनी करया। बता, इस पर सीढ़ी पर सुआ के नू भी कोनी सोची, या नन्ही सी जान भूखी मर जेगी, अर कोई कुत्ता ठा ले जेगा। बेबे वा सोच के न उसके नाना ने ले आई। ले आई, तो बेबे वो आस पड़ोस के नू बोले, हाँ। तो खुद ए मांग के खावे है, हाँ। ई छोरी नै और ले आई तू। हाँ। नू बोली, मैं बेशक मांग के खाऊं हूँ। हाँ। फिर या मिली है मन्ने मंदिर की सीढ़ियां पर। अर या भगवान ने दी है, अर या लक्ष्मी है, चाहे मैं मेरा तन बेचूं। हाँ। फिर इसने मैं क्यां की कमी नहीं रहने दूंगी। मैं खूब बढ़िया पालूंगी, ना माँ बाप की इसने मतलब कमी होने दूंगी, जमा बढ़िया पालूंगी इसने। हाँ। तो बेबे वो अपने न्यू, अपने मांग मूंग के ल्याया करदी। हाँ। अर बेबे अपने पेट भर लेंदी दोनों माँ बेटी। हाँ। अर फिर वा बड़ी चोखी होगी। चोखी होगी तो छोरी घणी होशियार थी। हाँ। तो बेबे वो एक वैद था उनका पड़ोस में। वो वैद दवाई बनांदा नी, वा सारी देख्या करदी। हाँ। उसकी सारी सीखण लागी वा। हाँ। अर फिर बेबे वा सेवा करण लागी, आच्छी होगी 12 साल की। हाँ। 12 साल की होगी तो हाँ। बूढ़ा हो गया। तो वा मंदिर में भी बेबे न्यू बोली, फ्री सेवा, फ्री सेवा। हाँ। अर उड़ै पाड़ियां में सेवा करै बेबे वा। अर फेर वो बाद न्यू बोल्या, हाँ। आई है दुआई देण आली। हाँ। तेरी माँ तो तन्नै ठा के ल्याई थी। हाँ। अर तू दुआई दे, वो रोटियां का तो थारै जुगाड़ भी कोनी। हाँ। न्यू बोली, म्हारै बेशक रोटियां का जुगाड़ नी, बेशक मेरी माँ मन्नै ठा के ल्याई हो। मेरी माँ है नी, मेरी खूब तो सेवा कर रही है। हाँ। अर ना मेरै कुछ याद आंदा। हाँ। अर मैं फ्री सेवा करूँ हूँ। अर तन्नै भी कराणी हो तो तू भी करा ले। हाँ। न्यू बोल्या, बेटी, फेर उसनै माफी मांगी। न्यू बोल्या, बेटी, मन्नै गलती करी, बड़ा बोल बोल दिया। हाँ। बोलणा नी चाहिए मन्नै। अर तू सै तो होशियार, 12 ही साल की होई है। हाँ। तन्नै इतनी जड़ी बूटियां का ज्ञान हो गया मेरै धोरै बैठ बैठ के नै। तो न्यू बोली, तू एक काम कर, हाँ। अंकल, तू मन्नै सिखा दे ये। हाँ। अर फेर मैं आधा तन्नै दे दिया करूँगी, आधा मैं रख लूँगी। हाँ। वो जड़ी बूटियां का काम सारा सिखा दिया बे उसनै। अर वा फेर है नी, उसकी इसी बढ़िया दुकान चल गई। हाँ। आधा तो उसनै दे दे सिखाणिये नै। हाँ। अर आधा आप रख ले। हाँ। अर न्यू बोली, ना माई, इतने काम पर जाण की जरूरत कोनी। हाँ। अर बेबे बढ़िया तो अपणा घर बणा लिया उसनै। अर बेबे सुथरी दो रोटी खाण नै मिलगी। हाँ। अर मिलगी तो बे, वो बाबू का इतना टोटा है गया। इतना टोटा है गया बे, वो बाबू भी फेर हांडै रोंदा। हाँ। एक दिन है नी, ओड़ै बेचारा नै कित्ते खाण नै कोनी मिलै, सारे पड़ोस में मांग्या करदे, बूढ़े हो गए। हाँ। तो बेबे पड़ोसी भी नाट गए, न्यू बोले, थारा तो रोज का काम है, म्हारै ना आया करो मांगण। तो बेबे नाट गए, कोनी दिया पड़ोसियां नै भी। एक दो बार तो दिया, रोज कौण देवै है? कमा के खा लो, थारै के हो रहा है? हाँ। अर थारी करणी थारै आगै आ रही है। न्यू कहंदे बेबे। हाँ। एक दिन वे मंदिर में चले गए, न्यू बोले, जो प्रसाद बांटै है, चाल ओड़ै चालां। वो मंदिर था दूर सी जाके नै, हाँ। जड़ै छोड़ के आया था। हाँ। अक चाल ओड़ै मंदिर आगै बैठ जांगे, बांटणिया, प्रसाद बांटणिया आवैगा, कोई कुछ करणिया आवैगा, उसमें गुजारा कर ल्यांगे मांग के नै। हाँ। कोई किमे देगा, कोई कुछ देगा। मांग के ओड़ै गुजारा कर ल्यांगे। हाँ। बोल्या, ठीक है। अब बेबे उनका करम का नी, ओड़ै भूखे भाणे पड़े रहे, ओड़ै भी कोई नी आया। हाँ। धोक मारणी आ गई। उनके करम, हाँ। करम तो इसे माड़े कर राखे। तो वे वो बैठा बैठा न्यू बताण लाग गया उसनै। उसकै याद आ गई वो बात। हाँ। न्यू बोल्या, सै तो ये अपणे कर्मां का फल। मन्नै बड़ा पाप कर दिया। हाँ। अर उस छोरी नै नी मैं इन सीढ़ियां पर छोड़ के गया था। हाँ। अरे मन्नै बहुत घणा दुख हो रहा है, मन्नै उसकी ये सजा मिल रही मेरे ख्याल में। हाँ। ना छोड़ूं नी, तो के बेरा आज अपणी या दशा कोनी होवै। हाँ। तो बोल्या, मैं तो तन्नै नाटूं थी, ना छोड़ के आऊं, ये पछतावा करण तै के सहारा, उन बातां तो 12 साल हो गए। के बेरा मरी है, जी है, किसे नै पाली है, के बेरा। हाँ। तो बेबे, वे तड़पैं थे भूखे तिसाए, अर दर्द भी हो रहा, ताप चढ़ रहा बूढ़े के। अर वा छोरी आगी बे, आया करदी वा तो मंदिर में। हाँ। वा न्यू बोली, बाबा, के हो गया आपकै? बोल्या, बेटी, बुखार चढ़ गया। हाँ। अर उसनै बोल्या, माता, तू भी न्यू क्यूं बैठी है? बोल्या, बेटी, भूखे भाणे बैठे 3-4 दिन के, कुछ नी खाण नै मिलदा। अर चक्कर आवैं हैं। अर ना चाल्या जाता, ना हाल्या जाता, ना म्हारै कोई कमाणिया, ना आगै पाछै कुछ कोनी म्हारै तो। बोल्या, अच्छा, तम, बोल्या, एक काम करो, मेरै गेल्लै चालो। वा लेगी बेबे, हाँ। अपणे गेल्लै लेगी, तो बेबे उन्नै खूब दवाई पाणी दी, हाँ। अर खूब सुथरी रोटी खुवाई उन्नै। अर बेबे उसका बुखार उतर गया। हाँ। उतर गया तो फेर वो न्यूए बतलाण लागे, भाई तेरै के सै, भाई तेरै के है। वा छोरी न्यू बोली, अंकल, आपकै कोई औलाद कोनी के? हाँ। भई तम एकले हांडो हो इस उम्र में, ना तम भाई काम करण जोगे, अर तम मंदिर आगै पड़े हो, हाँ। कोई थारै औलाद कोनी? हाँ। बोल्या, बेटी, के पूछेगी? बेटी, एक औलाद, एक छोरी हुई थी म्हारै। हाँ। अर वा नी 12 साल पहल्यां ही मंदिर की सीढ़ियां पर छोड़ गए। हाँ। बेटी, म्हारी मजबूरी थी, खाण नै दाणे कोनी थे म्हारै। हाँ। मन्नै न्यू सोची, तू तो भूखा मरै, इसनै के खुआवैगा? हाँ। इस मजबूरी में छोड़ गया मैं। तो वे छोरी का तो लाग्या झटका, हाँ। कि उसकी माँ ने बता राखी थी, बेटी, मैं तो मंदिर में तै ल्याई थी। हाँ। सारी बात बताया करदी वा तो। तो फिर वे छोरी ने मुंह फेर लिया। हाँ। तो फिर वा कहण लागी, जो वा ल्याई थी नौकराणी, बोल्या, तामे इतने पाप बड्डा क्यों करया तामने? हाँ। भाई, थारे संतान होई थी, हाँ। अर बता, तमने फेर भी छोड़ दी। क्यों ना ली चुचकार के? क्यों चुचकार के, क्यों नी? लक्ष्मी थी या तो। या लक्ष्मी तो मैं ले आई फिर। हाँ। मैं मंदिर की सीढ़ियां पै तै ल्याई थी इस लक्ष्मी ने। हाँ। अर भगवान ने दी थी मेरे ती तो। परमात्मा ने दी थी, वो तो औलाद कोनी थी, मैंने तो मांग के खाया करदी। अर इसका कारण है नी, मैं तो आज हाँ, सब क्या मौज हो रही, मेरे तो घर भी हो गया। अर ना मैं काम करण जांदी, मांग के खाया करदी, मैं तो भिखारण थी। अर मेरे तो इसी सी बेटी सबकै हो, इसी भाग आली जामी है। एक एक तो सबकै होनी चाहिए। हाँ, तो बेबे वो जाण लागे फिर। हाँ। जाण लागे, बोल्या, बेटी, जावां हम तो। मैं एक वो तो छोरी ने मुंह फेरया, हाँ। फिर नू बोली, ना बाबा, जाणा कोनी तमने। हाँ। थारी मैं सेवा करूंगी आड़े। हाँ। रोटी भी दूंगी, हाँ। सेवा भी करूंगी। चल ठीक है, तमने कर दी जो करनी थी। हाँ। अर मैं ही थारी सेवा भी करूंगी, अर रोटी भी दूंगी। हाँ। अर सारे जणे आड़े रहांगे, हाँ। चारों मिलके रहांगे आड़े। हाँ। तो वे वो चारों मिलके रहने लगे। हाँ। अर वे वा छोरी खूब बढ़िया काम करे, उनकी सारियां की सेवा करे, कमा के भी ले आवे। हाँ। तो वे इसी सी लक्ष्मी का भी ठोकर नहीं मारनी चाहिए। हो गया तीन माँ बाबू उसका तो। तीन हो गए, एक वा होगी, दो वे हो गए। अर फिर वा माँ खूब रोई वे पकड़ी, न्यू बोली, बेटी, मैं तो न्यू सोचूं थी, हाँ। यो जबरदस्ती छोड़या, मन्ने तो कदे नहीं दिखे, हाँ। मेरी बेटी। ना मन्ने दिखे, ना कदे मिले मन्ने। हाँ। अर बेटी, भगवान का शुक्रिया होया, मिल तो गई तू वारी सवेरी। फिर बेटी, हमने बहुत बड्डी गलती करी, वो हमने सजा मिल रही है। हाँ। अर इब तू हमने माफ कर दे। उससे करनी की सजा से यार। बोले, माफ कर दिया तो हमने, करनी का फल आपे मिल रहा है। तो बेबे, जो कुछ छोरी भी लक्ष्मी हुआ है, लक्ष्मी का ठोकर ना मारो तामे। अर बेबे ठोकर मारो नी, तो ये करवा चौथ के बरत, न्योते, बेबे ये फिर सारे ढोंग है, मत करया करो, जो बेटी ने नी चाहते हुए। और जो भगवान दे दे, वो चुचकार के ले। हाँ, नहीं तो बेबे चाहे बेटी हो और चाहे बेटा हो, एक समान राखो। और बेबे अच्छी लागे तो लाइक करियो और शेयर करियो। और राम राम बेबे सारी यूट्यूब वाली बाहणां ने।